जुड़ा जुल्फ ज़ेब ज़रेदार चवां गला लक के गोहर जा गेसू गुल गुलजार चवां फट फजुल फहमीद जा वाह वरियाम संधा वार चवां उगु अलीर अजीब जा घाटा गुंडीदार चवां कैसु कामिल करीब जा ककर कारों भार चवां मार स्या महबूब जा चा सिंह वध तिलकेदार चवां रहबर जा राज पर चोए सोने जा सिंगार चवां केड़ा पाक पिरियन जा पार चवां जान बदात अमीर चए अर्ज़ छो सोचां थो त कहिड़ी ॻाल्हि ते लिखां नबी जी आल ते लिखां बांगे बिलाल ते लिखां या आमना जे लाल ते लिखां दीन ईमान ते लिखां कलमे ऐं क़ुरान ते लिखां रोज़े रमज़ान ते लिखां या रबी आली शान ते लिखां हज ज़कवात ते लिखां मीना अरफात ते लिखां मेराज वारे रात ते लिखां या सोने जे सलवात ते लिखां बिस्मिल्लाह जे हार ते लिखां ईद वारे ॿार ते लिखां हिजरत वारे गार ते लिखां या यतीमनि जे यार ते लिखां जबल तूर ते लिखां ॿार झूर ते लिखां जन्नत जे हूर ते लिखां या नबीअ जे नूर ते लिखां जाबिर जे ॿिनि ॿारनि ते लिखां छहनि चङनि यारनि ते लिखां असाबनि सारन ते लिखां जा मुस्तफ़ा जे ज़ुल्फन कारन ते लिखां आबे कौसर ते लिखां काबे खुदा जे घर ते लिखां मदीने शहर ते लिखां या नबी दिलबर ते लिखां जंहिं ते वणे यार लिख हेक रचो बार बार लिख मता मिलई का महशर में मयार सोभारा सजिया सिंगार ते लिख साईं मुझे अर्ज़ थो मालिक मुख्तियार कुर्ब कलतार कयो सत्तार जल्द जब्बार मुको मंथार सुभान अल्लाह राज़ी रहबर थियो परवर खुशूं घर घर जशन जंझर गुलन व गुलजार सुभान अल्लाह बुधी हज़रात बुधो हज़रात बारी जे रात सुमर प्रभात पखन के लात पातो पगदार सुभान अल्लाह भले क्यों भाल सुनो थियो साल आयो लजपाल अमर जो लाल सचो सरदार सुभान अल्लाह वडो वल वल रबियल अवल परंदा पल पल चवन हल हल थियो हुबकार सुभान अल्लाह मलक मस्तान थिया हैरान हुरा गलमान चवे था शान थियो संसार सुभान अल्लाह नबी जी ज़ात वडी दर्जात हुरन वहीवात सभई सलवात पढ़न सदबार सुभान अल्लाह इन्हनि इमराह मुकाई माह मोहम्मद शाह दे पियो दा अरब में थी बार सुभान अल्लाह इलाही चा शान अमर जो मान खयो जिन खान सबिन सुल्तान दाई दिलदार सुभान अल्लाह तिखेरो ताब मुख महताब लब गुलाब दिसी जनाब तुर्त थी त्यार सुभान अल्लाह जानब खड़ी झोल खयाई खोल जानब खड़ी झोल कयाई कोल बाजारा बोल खणी लब खोल तू ही मुख्तार सुभान अल्लाह नूरी नसीब अड़न अजीब मिल हबीब कई तबीब वधाए प्यार सुभान अल्लाह उते अमीर अमर जो खीर पिए पियो पीर मुहम्मद मीर मिडन महदार सुभान अल्लाह मुझो मज़कूर बुझो ज़रूर थियो भरपूर आयो जो नूर इजो अनवार सुभान अल्लाह तो भरजी बादल बीठा दुल दुल करे कर गल वसन वल वल थी थदकार सुभान अल्लाह खिणी वड खास रब जे पास रड़ी थियूं रास वठन से वास करे महकार सुभान अल्लाह मुझो मज़कूर बुझो ज़रूर थियो भरपूर आयो जो नूर इजो अनवार सुभान अल्लाह भरजी बादल बीठा दुल दुल करे कर गल वसन वल वल थी थदकार सुभान अल्लाह खिणी वड खास रब जे पास रड़ी थियूं रास वठन से वास करे महकार सुभान अल्लाह वठन से वास करे महकार सुभान अल्लाह चौधारी चट कुफर चो चट नबी ते छट सुनो सिंगार सुभान अल्लाह कलमे जी कार कयो सरकार भली बार बार चंगा थी चार अजब इजहार सुभान अल्लाह दींदो रब दात अबासी आत पढ़ो सलवात सुनी सौगात लाहींदो बार सुभान अल्लाह मलूक मिल मिल भी खिल खुल नबी गुल गुला मिलो मुरसल अड़न आधार सुभान अल्लाह अड़न आधार सुभान अल्लाह हक मौजूद अस्सलाम वालेकुम।